कैसन बारात आइल बा हो? बाराती बा कि भिखमंगा के टोली आइल बा? म्यूजिक बाय मोहन यादव। जय माता ज्ञानी रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी कन्या। हमारा से लेला कइगे ई भरुआ समधि 50 लाख रुपया दिल हमारा से लेला कइगे ई भरुआ समधि कई तो गोसरिया हल के न देला कइगे ई भरुआ समधि कई तो गोसरिया हल के न देला कइगे ई भरुआ समधि। म्यूजिक बाय मोहन यादव। कहनेरी है सोगो बाराती 150 के लैला कइगे ई भरुआ समधि कहनेरी है सोगो बाराती 150 के लैला कइगे ई भरुआ समधि पूरी बुनिया हुरा हुरा खैला कइगे ई भरुआ समधि कई को गोसरिया हला के न देला कइगे ई भरुआ समधि। म्यूजिक बाय मोहन यादव। हसी हसी बहलाई खाली आतनियो होना लजबइगे ददी चोदाना समधि हसी हसी बहलाई खाली आये कबेरा नहीं लजबइगे मई चोदाना समधि ता सोनू बनसी रहैया गुआगे ई भरुआ समधि ता पूरी बुनिया हुरा हुरा खैला कइगे ई भरुआ समधि तय को गोसरिया हल के न देला कइगे ई भरुआ समधि।